न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आघू बाढ़बो अउ आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। छत्तीसगढ़ के लोक संस्कृति म भोजली के परंपरा बहुत ही समृद्ध हे। भोजली माता, बहिनी, बहू अउ बेटी मन के पर्व हे। एला सावन महीना के पंचमी तिथि के बाद बोए जाथे। सुहागिन महिला अउ कुंवारी कन्या मन बांस के छोटे-छोटे टुकनी म गेहूं के संग धान, जौ, उड़द के अंकुरित बीजा माटी अउ खातू म बोथे। भोजली बोवइया महिला मन प्रतिदिन लोकगीत के माध्यम ले भोजली माता के सेवा करथे। भोजली ल रक्षाबंधन के दिन तलाव, जलाशय, नदी आदि म विसर्जित करे जाथे। भोजली के कुछ कली ल बड़े मन ल दे के आशीर्वाद लेथे अउ छोटे मन ल दे के आशीष लेथे। साथ ही भोजली ल एक दूसर के कान म खोंच के मित्रता बदथे, जेला भोजली बदना कहे जाथे। अही कड़ी म बेमेतरा जिला के नवागढ़ के झालम गांव म जिला स्तरीय भोजली महोत्सव रक्षाबंधन के दिन उत्साहपूर्वक गाजा बाजा अउ कर्मा नाचा के संग छत्तीसगढ़ के संस्कृति ल निखारत हुए भोजली महोत्सव मनाए गइस, जेमा जिला अउ प्रदेश के बाहिर मध्य प्रदेश के लोगन कार्यक्रम म पहुंचिन। संगे संग राज महंत विजय बघेल, डायरेक्टर छत्तीसगढ़ अंत्यावसायी भोजली महोत्सव म शामिल होइस।